हेलो फ्रेंड, नमस्ते, प्रणाम। मैं संजू निषाद आप सभी का स्वागत करती हूँ अपने यूट्यूब चैनल पर। और आज हम लेके आए हैं डीवा पर के पान रकम आपको हमारे मन के नाच गीत था। बरई घर के पाना तमाखो हमरे माना के, बरई घर के पाना तमाखो हमरे मान के, सासू हमरे मान के, ससुर हमरे मान के, सासू हमरे मान के, ससुर हमरे मान के, पीवा बाई मान पीवा बाई मान वहन हमरे मान के, बरई घर के पान तमाखो हमरे मान के, बरई घर के पान तमाखो हमरे मान के, जेठा हमरे मान के, जेठानी हमरे मान के, जेठा हमरे मान के, जेठानी हमरे मान के, पीवा बाई मान वहन हमरे मान के, पीवा बाई मान वहन हमरे मान के, बरई घर के पान तमाखो हमरे मान के, बरई घर के पान तमाखो हमरे मान के, जियवर हमरे मान के, देवरान हमरे मान के, देवर हमरे मान के, देवरान हमरे मान के, पीवा बाई मान वहन हमरे मान के, पीवा बाई मान वहन हमरे मान के, बरई घर के पान तमाखो हमरे मान के, बरई घर के पान तमाखो हमरे मान के, बरई घर के पान तमाखो हमरे मान के, सैया हमरे मान के, सवतिया हमरे मान के, सैया मोरे मान के, सवतिया मोरे मान के, पीवा बाई मान वहन हमरे मान के, पीवा बाई मान वहन हमरे मान के, बरई घर के पान तमाखो हमरे मान के, बरई घर के पान